बे हिमांशु, का हाल चाल? एक नंबर। बता। सब बढ़िया। अबे ये देख। अबे हव बे, साला कुछ नहीं दिखत हे, गायब वाला चीज हे का? हव बे, गायब वाले चीज हे का बे? अबे अंधविश्वासी, निकालेच कहाँ? निकाल ना तो बे। हाँ, मोबाइल। अरे वाह, एक नंबर। एकर कतका मेगापिक्सल कैमरा यार? अउ कतका जीबी रैम हे? अरे वो सब छोड़, एमा टिकटॉक एकदम जबरदस्त बनथे। खिक से खिक टूरी टूरा मन, ढुलमांदर जैसे टूरी टूरा मन, एकदम गोरी चिट्टा, एकदम हीरो हीरोइन दिखथे लगथे। ईमान से? त? अरे, ये ह ना एकदम नवा मॉडल के फोन आय भाई। एमा ना त कोनो टूरी ल ना फ्रेंड रिक्वेस्ट भेजबे ना, पट जाथे का सीधा? चल बे, कैसे पट जाही? वो अपन हिसाब से तोर फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करही। मजाक नहीं समझाय सार तहूँ यार एकदम। अब मैं ना एमा रोज प्रिया कना चैटिंग करहूँ, अउ मस्त मोबाइल में पिक्चर देखहूँ अउ नवा नवा टिकटॉक बनाहूँ। सब कर मोबाइल हे यार, आज के जमाना में साले रेमटा रेमटा टूरा मन मोबाइल लेके घूमत हे। मोरे करा नहीं हे मोबाइल। तो तहूँ लेवा ले ना बे। मोर ददा हमला खपट डारही मोबाइल लेहे ल कहिहूँ त। सुन ना, मोरो ददा महूँ ल ना खपट डारतिस, लेकिन मैं ट्रिक लगाया हूँ, तो मान गिस। ईमान से? महूँ ल बता ना कौन सा ट्रिक यार? एक नंबर, अब ये ट्रिक ल महूँ आजमावत हव। वेग बराबर दूरी बटा समय, वेग बराबर दूरी बटा समय, वेग बराबर। अरे वाह, मोर बेटा पढ़ाई करत हे। पढ़ बेटा, मस्त पढ़। का मस्त बाबू? कैसे रे, का हो गे? देख ना, गुरुजी ह इतना जल्दी जल्दी पढ़ाथे, मोला तो कुछ समझे में नहीं आय। अरे, मोर कॉपी में लिखाए के पहिली ना बोर्ड में ले सब मिटा देथे, मोर कॉन्सेप्ट क्लियर ही नहीं हो पावे। अउ टॉप करे बर ना कॉन्सेप्ट क्लियर होना जरूरी हे बाबू। रा, तोर गुरुजी के मजा ल ना स्कूल में जाके मैं बतावत हूँ। वो तोर बाप ला हल्का में ले ले हे। का? स्कूल जाबे? मोर लइका ल ढंग के नहीं पढ़ावत हे, त पैसा काकर लेथे हो? अरे मोर बाप, स्कूल झन जाबे तैं ह। काबर? अरे कैसे समझावे ला नीचे। अरे तैं झन जाबे, तैं जाबे ना त गुरुजी मोर कर दुश्मनी निकाल दिही, तैं झन जाबे। त पढ़बे कैसे रे, झन जा कहिथस? बाबू सुन ना, आजकल ना स्कूल ले ज्यादा अच्छा से पढ़ाई ना इंटरनेट में होथे, तैं मोर मोबाइल ले दे ना। पढ़ाई? मोबाइल में पढ़ाई? हाँ बाबू, आजकल ना मोबाइल में ना हर विषय के वीडियो जानकारी ना इंटरनेट के जरिए मिल जाथे। मैं अपन कॉन्सेप्ट ला वही में क्लियर कर लूँ जाने। अउ गुरुजी कैसनो पढ़ाए ना, भाड़ में जाए गुरुजी। मैं अपन पढ़ाई ला ना मोबाइल में ले कर लूँ बाबू। ऐसे? चल त कले देवा देथंव तोला मोबाइल। बाबू सुन ना, वो ना 6 इंच के स्क्रीन वाला अउ वो 24 मेगापिक्सल के कैमरा वाला मोबाइल लेबे जाने। कैसे? काबर? वही में पढ़ाई अच्छा होथे सुने बाबू मैं ह, वही लेबे। अच्छा चल ठीक हे रे भाई, तोर पढ़ाई लिखाई बर हे ना, त ले देथंव मैं। बस मेहनत करते हैं, एक नंबर। अउ सब बने बने? अबे ये देख। नवा मोबाइल? हाँ। वो ट्रिक काम कर गिस का? हाँ भाई, मोर ददा ले गिसे। ऐसे? एक नंबर, बधाई हो। का मस्त मोबाइल हे। हाँ। कतका मेगापिक्सल हे वा? मोबाइल जल्दी मार। चला बे, स्टार्ट। 1, 2, 3। पाए मुझे सारी रतिया गंदा। जिंदगी हा नइ कटे तोरे बिन, चारों डहर अंधियारी। तैं बने नाचे कूदे करना रानी रे, तोर कूके ले झूमे अमरैया, तैं मोर रस्ता जोहत रहिबे दिनों। अरे वाह, तो मस्त दिखत हे टूरी ह। कमेंट करथंव, very nice DP, what is your mobile number? Comment I, reply आ। पढ़ाई चलत हे बेटा? हाँ बाबू, मस्त चलत हे, एकदम धकाधक बाबू। लेकिन जब ले मैं तोला मोबाइल लेके दे हंव, तब ले तोर किताब ल छुअते नहीं देखे हंव मैं। नहीं, हाँ बाबू, लेकिन वो का हे ना, सब पढ़ाई यही मोबाइले में हो जाथे। अच्छा, अच्छा, ले ठीक, ठीक, तोर मोबाइल में तैं बढ़िया पढ़ाई कर। हाँ, ये दरी कहूँ फर्स्ट क्लास में पास होबे ना बेटा, त मैं तोर बर बाइक लेके दूहूँ तोला। बाइक? ठीक है, ले पढ़ तैं, आराम से पढ़। हाँ। बाइक। अरे यार, परीक्षा में सिर्फ एके महीना बस बाँचे हवय, अच्छा से पढ़ाई करे ल पड़ही। अब मोला ये मोबाइल वगैरह के झंझट से दूर रहिके ना सिर्फ पढ़ाई में ध्यान देना चाहिए, जाने। पढ़े जाए। नहीं, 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 मोबाइल तरफ ध्यान नहीं। काला पढ़ूं? गुरुत्वाकर्षण की खोज न्यूटन ने की थी। गुरुत्वाकर्षण की खोज न्यूटन ने की थी। गुरुत्वाकर्षण की खोज टिकटॉक ने की थी। एक बार चला लेता हूँ, पढ़ाई बाद में कर लूँ। हेलो। हेलो। हाँ, कौन बोलत हस? मैं तोर फेसबुक फ्रेंड, मोला नंबर देहे रहे। अच्छा, तैं? हाँ। अउ बता, का करत हस? तोही ला सुरता करत रहे हूँ। वो का है ना, जब से तोला फेसबुक पे देखे हूँ ना, मेरा तो रातों का नींद और दिन का चैन छिना गया ईमान से। या, या, आओ चेतन बेटा। या। तहूँ पढ़ाई लिखाई करथस का जी मोबाइल में जी? एमा कहाँ पढ़ाई लिखाई गा, एमा त पूरा काम तमाम हो जाथे। त तैं का देखत हस मोबाइल में? तोरे बेटा के तो वीडियो देखत रहेंव, आनी बानी के वीडियो बनावत हे दे, देख ए दे। वीडियो बनाए हे? ये टुरा कब ले चालू कर दिस वीडियो बनाए के? वाह, तोला नहीं पता हे? टिकटॉक म रंग रंग के वीडियो डालत हे, फेसबुक म घलो रंग रंग के फोटो डालत हे, अउ इंस्टाग्राम में दिन दिन भर ऑनलाइन रहिथे। टूरी मन के फोटो म कमेंट कर करके ना ओकर मन के नंबर मांगत रहिथे, तोला नहीं पता हे? मोबाइल में पढ़हूँ लिखहूँ के मोबाइल ले वइसे। साले चोट्टा, आज तो तोर घर आके मजा ल बतावत हँव मैं रे। हाँ। चढ़े हे प्यार के लहर, कइसे दँव तोला खबर, मोर नजर के सफर, जाए तोर मैं ठहर, दिल के बात तोला कहि दँव, अब नइ होवत हे सबर। पढ़ाई कइसे चलत हे बेटा? मस्त चलत हे बाबू। मोबाइल में अइसे अइसे काय करत रहे? नहीं, मोबाइल में ये मना, इसे गति के नियम समझत रहे, काहे ना ये तब तक ऐसे घूमते रही है जब तक कि एमा कोई बाहरी दबाव नहीं लग जाही, वही गति के नियम है। अइसे का? मैं बनात हँव तोर दाब ला भी। हाँ, बनात हँव तोर। हाँ, अब बनत बेटा, तोर गति के नियम के दबाव बनत हे। हाथ लगा हैं? बाबू, साले, मोला पढ़ाई लिखाई बर के मोबाइल लेवा हे, अउ यहाँ तैं यहाँ नाटक मारत हस, हैं? बाबू, अब तो बतात हँव मैं मजा ला, हैं? मोला बेवकूफ बनात हस। माफ कर दे बाबू, मोला बेवकूफ बनात हस, हैं? मोबाइल लेवा हे। मोर लइका के पढ़ाई मैं देख रहे हँव, अब एला मैं ही पढ़ाहूँ, लेकिन आप मन के बेटी बेटा मन पढ़ाई करत हे कि मोबाइल में भुलाए हे, एला अब आपे मन पढ़ाव। सब कोनो कर आज के डेट में मोबाइल हे यार, साला रेमटा रेमटा टूरा मन मोबाइल लेके घूमत हे, हमरे करा नहीं हे मोबाइल। बोलना, तहूँ लेवा ले ना करके। तहूँ लेवा ले ना। चल फिर से। अच्छा, फिर से पूरा कंटिन्यू बोलना है ना? हाँ, पूरा कंटिन्यू। कट कर दे तो भाई ला। एदे तोरे बेटा के तो वीडियो देखत हंव, देख ना, रानी बानी के वीडियो बनावत हे, देख एदे। तो देखते देखत बोल, वीडियो बनाए, वीडियो बनाथे, ये कब ले चालू कर दिस टूरा? हाँ, ये देखत देखत वीडियो बनाए हे। ये टूरा कब ले चालू कर दिस वीडियो वीडियो बना के? वन, टू, थ्री, एक्शन। अबे ये देख, ठीक है? हाँ, रुक जा, डायलॉग तो बोल ना, डायलॉग बोल। बोलूँ अब? हाँ। टिकटॉक से ना? हाँ, हाँ। अबे वो सब छोड़, एमा टिकटॉक एकदम जबरदस्त बनथे। अरे एकदम खिक से खिक टूरी टूरा मन, ढुलमांदर टूरी टूरा मन एकदम ना गोरी, कैमरा देख डाले यार। चल, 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 कंटिन्यू। अरे वो सब छोड़, एमा टिकटॉक एकदम जबरदस्त बनथे। खिक से खिक टूरी टूरा। अरे यार, वन, टू, थ्री, एक्शन। अरे वो सब छोड़, एमा टिकटॉक एकदम जबरदस्त बनथे। खिक से खिक टूरी टूरा मन, ढुलमांदर जैसे टूरी टूरा मन एकदम गोरी चिट्टा, एकदम हीरो हीरोइन दिखथे लगथे।